भाई है, कच्छा भी कोनी था, मतलब ब्याह का कोट पैंट भी मैं लेके आई हूँ। और ये अब ये कह रहा जबरदस्ती से संबंध बने हैं। अब ये मैं तो मतलब आप जबरदस्ती उसके साथ में संबंध बनाया करते? मैं पागल हूँ, जबरदस्ती संबंध बनाऊंगी? इतना तो एक हाथ से ताड़ी नहीं बजती। वो कह रहा है मेरा सारा जबरदस्ती से होया, मेरे साथ जो भी हुआ है। अब आपको कोई कह दे लड़का मेरे साथ शादी कर ले, तो कर लेगी? क्यों कर लूंगी? फिर एक मेरा दिमाग चल रहा है कि मैं किसी और के लिए जबरदस्ती संबंध बनाऊंगी, कि मेरा दिमाग चल रहा है मैं जबरदस्ती शादी करूंगी? अब तो यूं सोच रहा मेरा पैंडा छूट जाए। मेरी तो यही है, मेरी जिंदगी खराब करी है ना लड़की के साथ, तो शादी मैं होने ही नहीं दूंगी उसकी, जैसे मेरी जिंदगी खराब करी है उसने। बांध कर रखोगे? बांध के क्यों रखूंगी? ये बांधने वाली तो बात कोई है ही नहीं है। मैंने उसको यही बोल दिया महिला थाने में, मैं तो 2 दिन रह तेरे घर पे, 4 दिन रह, 5 दिन रह, बाकी मेरे को तो तेरे को संभालना पड़ेगा। उसके अब यूं हो रहा, अब तो मेरा ब्याह ही होएगा, इब्बे बटेऊ बनूंगा मैं, इब्बे गोना होएगा मेरा। अच्छा। हाँ, गोना तो हो जाएगा टाइम पे, बतावेगा वो तो किसका कौन गोना होएगा। तो इब क्या चाहो आप? मैंने तो महिला थाने में दरखास्त दे रखी है, वहाँ पे 8 तारीख को बुलाए हैं। इंसाफ ही चाहिए बस मेरे को तो। दोबारा फिर सर फोड़े आपने उसका? नहीं। एक वीडियो नहीं, नहीं। एक वीडियो में शायद कह रखा है। महिला थाने में उनकी पट्टी खुलवा ली थी जी। अच्छा। हाँ, महिला थाने में जिनको मेरा एक और बार फोड़ दिया, मैंने कही जी खोल के देखो जी, मैं कही इसका कड़ तै फूट रहा, देखा तो कड़ी चूं का भी निशान नहीं। उसी के ऊपर उन्होंने फिर बात करी, बता कहाँ पे फूट रहा है। इतना झूठा है ना, इतना झूठा, आज पता लगा मेरे को तो। बोल के कुछ गया, करा कुछ, मेरा कह लिया अपना ही खोआ। हाँ। एक वीडियो में कह रखा जी उसने खुद ने फोड़या, और एक वीडियो में आपने नु कह रखा मैंने फोड़या था। ये तो कह रहा ना वो, मैं फोड़ दिया, फिर फोड़ दिया, ये बोल रहा है। वो महिला थाने में मैंने करवा दिया सच, दूध का दूध और पानी का पानी खुलवा दिया। देख लो मैं कहाँ से फूट रहा है इसका, दूसरी जगह से। वो जो कह रहा है मैंने, चल हमारी आपसरी में होगी, उसने मेरे को मारा, अब तक गुम चोट है मेरे को, यहाँ पे है मेरे, यहाँ पे मेरा हाथ नहीं उठ रहा, वो होगी, इसने मेरा चालान कटवा दिया। यहाँ से दर्द हो रहा है, यहाँ और यहाँ लील पड़ रहा। अच्छा, क्या मारा था? फोन। अच्छा। फोन मारा था, वो फोन के भी। फोन की इतनी चोट लगी? फोन की तू खा के देख, कितने बेरा लगेगा। हाँ। अच्छा। और बाकी ये शायद पत्थर की ज्यादा हो जाए। चालान कटवा दिया उसने मेरा। ओ ले जाली, उस चालान कट के होगी उसकी तो कार्रवाई। मेरा चालान कट के मेरे पीसे लग गए। मैं भी कानून से यही चाहती हूँ, जैसा इसने मेरे साथ करा ना, इसकी इतनी कड़ी से कड़ी सजा मिले कि किसी दूसरे के साथ ऐसा ना क्या करे आपके साथ में, एक बार वो बता के करा, मेरा यूज करा। अर इब कह रहा मैं रहता नहीं, मेरे पैसे खाए, अब कहता मैं रहता नहीं। तब तो इसको मेरे पैसे दिख रहे थे अकाउंट में, मेरा सब कुछ दिख रहा था, तब ये मेरे पास आ गया। अब इसको भाई यूं है, पैसे भी खत्म हुए, खाया, खाया और पोंछ दिया। मेरी जो शादी में टूम चढ़ी थी मेरी मम्मी की थी, वो मेरी मम्मी ने शादी में चढ़ा, फैंस पे रखी है। अच्छा। हाँ। और उसका राहुल का भी चढ़ाई थी? राहुल का चढ़ाई थी, चांदी की गुट्ठी, चैन थी, बाली थी। बाली तो एक आधी वीडियो में भी देख रखी होगी, इंस्टाग्राम पे पहन रहा है वहाँ। आपने भी करवाई उसकी टूम? हमने करवाई है, करवाई है, कच्छा भी कोनी था, मतलब ब्याह का कोट पैंट भी मैं लेकर आई हूँ। अच्छा। हाँ। कच्छा भी सुमन लेकर आई? सुमन लेकर आई। जब नंगा आया था? कुछ भी कोनी, घर के अंदर काढ दिया था बेदखल। मैं तो बेदखल हुई हूँ। वो तो बस ये है, घर के काढ दे मैंने उसने जिब, फिर वा किनारा टोया करे, किंगे जाऊं, किंगे नहीं। बसण का, रहण का, खाण का मिल जाए ना, ओड़े बस जेवे फिर वा। फिर थोड़े दिन बाद घर के बुला ले मैं, फिर घर के आगे बढ़ जेवे। तो इब तलाक चाहो हो या फिर? तलाक तो लोग कुछ नहीं लेंदी मैं, मैं तो कानूनी कार्रवाई करवाऊंगी। और के उसने गेला रखोगे फिर? गेला में तो कह रहे कि रहेगा, ठीक है, नहीं इस पे कार्रवाई करी जाए बस। के कुछ कार्रवाई चाहो? तलाक तो मैं देती नहीं उसको, एक तलाक नहीं दूंगी, तलाक तो। और? तलाक कौन देता है? ना, ना। और उसके गेले क्या करोगे? मैंने क्या करना था, कानून करेगा उसके लिए जो करेगा ही। ये उसका गेला रह के क्या करोगे? देखो, जबरदस्ती तो कोई भी रिश्ता नहीं जबरदस्ती, वो तो यही बात हुई है ना अब महिला थाने में। भाई, अब देखो 8 तारीख को क्या बनती है। देखो, अगर आपके साथ में वो नहीं रहना चाहता ना, देखो, अगर आप रख भी लोगे और जबरदस्ती आपके साथ में दबाव में रहने भी लग गया, एक बात कोई नहीं दबाव में किसी के साथ रहता, अपनी रजामंदी से रहते हैं। दबाव तो कोई ऐसा नहीं, अगर दबाव में रहता तो मेरा इतना दबाव दिलाती तो कल महिला थाने में से आई, मेरे साथ आता, अगर मैं इतना दबाव दिलाती तो। कोई दबाव नहीं था मेरा। मैं तो वो कह देता, मैं बार बार यही कहता जी, दबाव है, दबाव है, गुंडे हैं। मैं पहले तो मेरे गुंडे देख लो कौन से हैं, और दबाव देख लो, यही कहता बार बार। मैंने तो गुंडों की जबरदस्ती गुंडे, गुंडे ले रहे हो आप? कड़े ऐसे गुंडे हो तो मेरे धोरे क्या ने वो है इतनी बात। और वो क्यों कहने लग रहे हैं? के बेरा क्यों कह रहा है? तो उसने छोरी दिख रही है और ब्याह दिख रहा है, ब्याह का चाह चढ़ रहा है। अच्छा। हाँ, ब्याह होवेगा मेरा, ब्याह होवेगा। हाँ जी, नमस्कार जी। नमस्कार जी। क्या नाम है जी आपका? शालू। शालू जी, तो आप क्या कहना चाहोगे, क्या लगो आप इनके संबंध के? सिस्टर। तो आप क्या कहना चाहोगे? मैं तो यही कहना चाहूँगी जी, सुमन के साथ गलत हो रहा वैसे। जब एक साल रह लिया, उसको पता था सब कुछ भी ये किन्नर है, ठीक है, ये बात अब वो बहुत गलत कर रहा है। आपने पहले कोनी देख्या यो गलत हो रहा है? देखो, या शादी करण लग रही लड़का के साथ, परिवार ने मना कोनी करया? मैंने मना करी थी उसको ना। भी समझाया, मेरे परिवार ने भी समझाया, उनके भी आए थे, बयान होए, हमारे दोनों के बयान होए। फिर हमारे परिवार वाले बोले, वो पुलिस वाले ले आई थी इसकी मम्मी, भाई मेरा बच्चा किडनैप कर रखा। पुलिस वालों ने बातचीत करी, वो बोले किडनैप कहाँ है, तो सही बैठा है, सही बातें हो रही हैं। बयान लिए, उनके घर वाले उनके घर भेज दिए। फिर दिमाग में कोनी बड़ी थारे बात है? किस चीज की? या कि गलत है? वो तो एक हाथ से ताड़ी बजती नहीं, उसकी भी रजामंदी थी, मेरी भी थी, होगा। मैं थारी कहूँ, आपकी नहीं कहती। कैसे? दिमाग में कोनी बड़ी थारे, गलत है यार। समझाए थे जी, आप भी समझाए। कोई नहीं समझता जी, तो उसने भी नहीं देखी भाई गलत है कि सही है। अच्छा। जी तो इसने भी स्वाद पड़ रहा था सारी चीजों का, पीसा का भी लगा लो, किमें भी लगा लो। ये ब्याह से पहले भी रहता था। ब्याह से हाँ, पहले भी 1-1.5 महीने पहले रहा, ब्याह के पहले भी। 3 महीने रहा। जब भी वो समझ जाता। 3 महीने रहा, तब भी देखना था। मैं क्या, 6 महीने, 3 महीने हमारी बात हुई, 3 महीने फिर ये साथ रहा, उसके बाद शादी हुई है, तब भी देखना था मैं क्या कर रहा हूँ, क्या। 6 महीने तक मतलब रिलेशन में रहे आप, रिलेशन? हाँ, 1 महीने में बंदा समझ जाए भाई, न्यू-न्यू है भाई, क्यों वो करा, जे अपन यूज करना तो छोड़ दे, 1 महीने में यूज करके। अच्छा। हैं? 1 साल उसने जिंदगी खराब करी यार, वो कह रहा है मैं नहीं करना। लड़की हूँ, मैंने भी समझाया था, मैं बोली देख ले मखा, ना तो इसके बच्चे हो सकते। हाँ। ठीक है, पहले समझ ले। बिल्कुल। ठीक है। गोद ले ले फिर तो। मैं बोली, मखा देख ले राहुल, कोई जिंदगी नहीं है। मैंने एक बार उसको बोला था, बोला, नहीं बुआ, मैं तो इससे प्यार करता हूँ। अच्छा। हाँ, वो वैसे बुआ भी कह देता था, दीदी भी कह देता। आपने बुआ कह देता? हाँ। अच्छा। हाँ, मजाका में न्यू कह दिया करदा वो कदे-कदे मन्ने। अच्छा। हाँ। ज्यूकर न्यू कह दे मैं, हाँ बुआ, यूं न्यू कह कर दूंगा। और कहता, मैं बच्चा गोद ले लूंगा। फिर उसके बाद मैंने इसी, मेरी बहन पे तीन बच्चे हैं, दो और, और जो अभी था, इसने मेरे को गोद दे दिया था। उस बच्चे का भी इसने गोद ले लिया, सारे काम कर लिए। उसके बाद मुझे क्या पता था भाई छोड़ के भाग जाएगा बच्चा ही। मैंने तो इसी को ही दे दिया, मैं बहन अब तू ही पाल ले, मैं कैसे पालूंगी। एक और बात है जो आपके मुंह तै सुणन नै मिली है मन्ने कि आपके साथ में रहंदे हुए भी वो किसी और के साथ में रिलेशनशिप। हाँ, पहले जब शादी होने से पहले भी था एक के साथ। हाँ। उनकी आपसरी में होगी। फिर भी आप उसके साथ में रहे, हैं? अबे फिर भी आपने न्यू कहा कि मैं इसने नहीं छोड़ूंगी। मेरी बात सुने, अब ये कह दे बंदा, भाई कोई नहीं, पे गलती हो गई, आगे तो इसी गलती को नहीं करूँ। एक बार तो देख भगवान भी माफ करे, वो बात मैं कोई नहीं चलोगी जाली। उसके बाद ये मेरे साथ रहा, दो तीनों के साथ, मेरे को पता चला ये इसके साथ रहा, उसका, मैं कोई नहीं, बंदा सुधर जाएगा, घर एक बार नहीं, आपने कई बार कहा कि कई बार, कई आके गेल। दो तीन हैं, दो तीन। हाँ। दो तीन है। नाम मेंशन करोगे? नाम नहीं कहना चाहती मैं। अच्छा, लड़के या फिर लड़की? लड़के ही हैं वो। अच्छा, आपके समाज तै है या फिर? नहीं, लड़के ही हैं वो। कोई बेचारा झांकियों काम करता है, कोई डांस का करता है, कोई कुछ करता है, कोई कुछ करता है। उनके साथ इसने जो भी था अगला रहा करा। ये इतना इसका वो पड़ रहा है तो ये क्यों वो कर रहा है कि पहले से ही लड़की से शादी कर लेता, क्यों इन लड़कों के चक्कर में पड़ा, क्यों इन किन्नरों के चक्कर में पड़ा? माँ ने भी लत्ता गेरा था इसके पैरों में। जब माँ नहीं दिखी, अब वो बोल रहा है, मेरी माँ की संभाल कौन करेगा? अब ऐसे माँ लत्ता गेर के गई थी पैरों में, बेटा चल पड़े, कुछ नहीं है जिंदगी, ये है वो है। न्यू बोला, मैं तो इसे गेल रहूंगा। बयान भी हो रहे हमारे पटियाला चौक चौकी में। इसके चाचा ताऊ, इसके चाचे ताऊ ठा के ले गए थे, जिब भी कोनी इसकी माँ दिखी, मैं कोनी। रो रो के, रो रो के गई थी हमारे घर। अच्छा, एक वीडियो में आपने न्यू भी कह रखा कि मेरी जो सिस्टर है, आप कई बहन हो, तो उसके साथ में भी जबरदस्ती इसने करी। मतलब जी, उसके साथ तो छेड़खानी करा करता। वीडियो है आपके पास में? कौन सी? वो वीडियो छेड़खानी वाली। छेड़खानी सबूत है कुछ? हाँ, सबूत तो हैं, पर मैं मेरी बहन को, ये मेरी बहन को और वो सबूतों को थोड़े दूर, वैसे सबूत है, वो उनको मैं मीडिया पे शेयर नहीं करूँगी। रिकॉर्डिंग सुना उसको? रिकॉर्डिंग नहीं है, वीडियो कॉल के हैं। जैसे ये घर चला गया था बीच में। आवाज सुना दो, फोन का जिस तरह बैक कर दियो। चेस्ट में जैसे कह रहा था, मेरे को चेस्ट दिखा दे, और ऐसे बोल रहा था। और जैसे मैं गई हुई थी बाहर, और मेरी दादी घर पे थी, चार बहनें हैं मेरी, मेरे वाले कमरे में ही रहती थी। उनसे बोले, जो उनसे मेरे से छोटे, उससे बोला, पानी ला दे। वो पानी लेने चली गई, पानी ला दिया, इसने खुद ही, राहुल ने पानी खिंडा दिया मेरी बहन के ऊपर। अच्छा। फिर जो उससे साफ करने लग गया ऐसे। अच्छा, वो फिल्मी सीन क्रिएट कर। हाँ, ऐसे साफ करने लग गया। कौन सी फिल्म पसंद है? फिल्म के बेरा कौन सी पसंद है, छोरी चोद के कहना है। अच्छा। और फिर उसके बाद मेरी जो चार बहनें हैं, वो बाहर निकाल दी इसने। उससे बोला, अंदर आ जा। उसने तुरंत ही मेरी दादी को बताई। फिर मेरी दादी ने मैं बुलाई, सारी बात हुई, सारे इकट्ठे हुए हम घर वाले। इसने पैर पकड़े, माफी मांगी। मैंने भी कहा, मैं कोई नहीं, अब की बार माफ कर दे। या बात हम आपकी कैसे मान लेवां? देखो, मीडिया भी है, जो सोशल मीडिया पे भी बहुत सारे साथी है जो आपने देखेंगे। बहन को ना तो मेरी देखो, ना तो हम आपका, जो सिस्टर है लड़की, मैं भी, मैंने भी इज्जत का पता है, लेकिन बैक कैमरा करके ना आवाज आप सुना उसको। मेरी क्योंकि कोई तो प्रूफ होना चाहिए। ये बात मैं और उसका शायद आप उस पे इल्जाम लगा रहे हो। ऐसा कुछ नहीं है जी। तो ये फिर या कुकर मान लिया जी हम? या तो वो उसने भी लाग जाएगा बेरा जी, मैं एफसी के पे सोऊंगी मेरी बहन ने लेके। मेरी बहन खुद गवाही दे देगी इस बात की। तो अभी आप सोशल मीडिया पे आप बात बोलने लग रहे हो, इसका भी तो कोई प्रूफ होना चाहिए। अब ये आपके पास में प्रूफ है, प्रूफ वो दिखाओ जी। सबूत घर पे है, मैं यहाँ सिस्टर के घर आई हुई हूँ और फोन भी है, वो मेरी मम्मी के पास है। अच्छा। मेरी मम्मी यहाँ नहीं रहती, बाहर ही रहती है यहाँ पे। बाकी थोड़ी देर पहले तो फोन उठा रहे थे आप। किस चीज का फोन उठा रही थी? मैं तो वैसे फैमिली से फोन आया, तू तो एक कच्ची अड़ियल है इधर की। अड़ियल की बात नहीं है जी, जो आपने बात बोली है, देखो उसका ये तो प्रूफ देखो सच्चाई है। देखो ये तो वो कसम खा जाएगा और मेरी बहन खा जाएगी कसम। कसम का नहीं होया करता जी, आज का टाइम ऐसा है, प्रूफ तो चले है। कोई नहीं, हमारे पे है प्रूफ। हम टाइम आने पे, अभी तो हम सोच रहे हैं घर बस जाए, बस जाए। और जब वो अपने वाले पे वो आएगा, ये है, मैं नहीं करा, नहीं करा, मैं सच्चा हूँ, सही तरह, तो वो सारे प्रूफ भी मैंने, अभी मैं कुछ वो शेयर नहीं करना। बाकी मैंने इतना बताया, इतना गंदा गिरा हुआ था, जिस खाली में खाया नहीं, उसने उसी में छेद कर दिया। इतना गंदा गिरा हुआ था, लेकिन फिर भी आप उसके साथ में रहे, अपनी बहना के साथ में भी इतना गलत काम होंदे हुए आपने देखा, लेकिन फिर भी आप उसके साथ में रहे। घर बस जेवे, पर उसने तो कोई लक्षण नहीं करे ना घर बसाण वाले। उसने तो कोई वो ना करे ना बसाण वाले। सही रह रहा था पहले, जब से इसकी माँ घर आई है ना, तब से सारा वो हुआ। मतलब सारी बिघन की जड़ माँ है। बिघन की जड़ माँ है और भाभी है, इन्होंने करा है बस। इनके तो मैंने भाभी का लिखवाया मत जी, भाभी कहती है जी महिला थाने में, भाभी कहती है मेरी बहन ला दूंगी, दो भाभियों का, चारों का नाम है जी इनका। सारी माँ नू चाहे जी, अक मेरे बेटा का लड़की है जो ब्याह का। वो तो लड़के ने पहले देखना था ना, वो तो फिर माँ ने थोड़ी पैरां में लत्ता, माँ ने नहीं करवाई, माँ आई तो थी जी, माँ के मुंह का नहीं देख लेंदा भाई, मेरी माँ रो रही है, मेरी माँ लत्ता गेर रही है मेरे पैरां में जी। तो उसने माँ की तो गलती कोनी जी। इसमें इसकी गलती यार, इसी ने बेरा लागेगा। माँ की तो गलती कोनी, देखो। जी, माँ की गलती। माँ की कुकर गलती काढ दे आप, हैं? माँ की तो हम भी नहीं काढ रहे, बाकी माँ की बाप नो कहते माँ है बिघन की जड़। माँ ही है बिघन की जड़, कहण लगे छोरी बाप नो भी को गलती के लिए ब्याह करवा दूंगी, नू करवा दूंगी, वो कर कोनी थी जी, वो उसने समझाया था। जिब तो मतलब वो आई थी इसको लेने, जब तो गया नहीं, ठीक है, वो बोली हमने तो बेदखल करा दिया, भाई तू म्हारे तै मर गया, हम तेरे तै मर गए। तो इब वो नू क्यों कर रही है? भाई इब तू छोड़ दे सुमन ने, मैं तेरी लड़की तै शादी कराऊंगी। रह रहा था, तब कहाँ गई थी माँ? तब भी तो कह सकती थी, 2 महीने बाद भी कह सकती थी, 1 महीने बाद भी कह देती। अभी क्यों हो रही है छोड़ छोड़? अब यूं है, यहाँ से फैसला करके ले दे के निपटा लेंगे और लड़की के साथ शादी कर लेंगे। 5 लाख रुपए का तो ये इंजाम लगा रहे हैं हमारे पे भी, 5 लाख रुपए। 5 लाख का कोई पैसे की डिमांड नहीं करी। ये तो कह रहे हैं ले दे के सुलझा ले, मैं नहीं ले दे के सुलझाऊंगी। मैंने तो कह दिया, मैं तेरी बहन है ना राहुल, जोन सी तेरी बहन है, मैं कहा सोनिया, उसको भेज दे, मैं कहा किसी और के, मैं उसकी शादी कर दिए और 1 साल बाद जो उसका हस्बैंड है ना, वो कह देगा मैं नहीं रखूंगा और तेरी बहन को घर बिठा ले, पर लग जाएगा तेरे को पता क्या इज्जत होती है। मैं तेरी बहन को 1 साल किसी के पास छोड़ दे, फिर घर बिठा लियो, लग जाएगा तेरे को पता। तू अब कह रहा मैं नहीं रहूंगा, ये नहीं करूंगा, मैं वो नहीं करूंगा। मेरी बहन के बारे में नहीं इतना बोल, देख तू कैसे बोल रहा है फिर मेरे बारे में, तू कैसे वो कर रहा है इतना? महिला थाने में भी इसने जबरदस्ती करी, मार पिटाई करने के लिए तैयार हो गया महिला थाने में भी। वो तो महिला वहाँ पे हमारे एमसी उमसी सारे आए हुए थे। अच्छा, महिला थाने में आपके साथ में मारा पीटी करा? हाँ, चढ़ गया था ऊपर, इतनी ना बोले, हाँ, यूं नहीं कर, यूं नहीं कर। नकली जड़े तुम तो, ये वो है, इसकी गुरु आई थी गुलशन गोरी। मेरे गुरु आई थी। बता, आपने कह रखे मेरा कोई गुरु है नहीं। मैं गुरु ने, मतलब मेरे गुरु से लड़ाई झगड़ा हो गया था। मेरी बात सुनो, अगर माँ बाप ते नाराज हो जाओ बच्चा, लड़ाई झगड़ा हो जाए, इसका मतलब ये नहीं है कि हमारे ना, कह दे, मेरे कोई माँ बाप सुनो कभी, हमारे ना किन्नरों के रूल अलग है। अगर गुरु से लड़ाई झगड़ा होता है ना, वो कलंक में डाल देते हैं। अच्छा। तब उनके पास उनके पैर हाथ जोड़ते हैं, उनको 1100, 5000, 10,000 दंड देते हैं ना, तब जाके वो कलंक में से निकालते हैं। इसीलिए मैंने वो ना होए बराबर ही होते हैं जब वो कलंक में डाल देते हैं। तो ये वो आपके पास में कैसे आई? ये मैंने उसके पैर पूर जोड़े, गुरु मेरे साथ ये हो रहा है। पकड़े? हाँ, हाथ पैर जोड़े। मेरी गुरु आई, फिर महिला थाने में सारी बात करी मेरी गुरु ने। अच्छा। हाँ। एक वीडियो में आपने नु कहा था, मैंने आपसे पूछा था कि आप किन्नर हो, तो आपने नु कह दिया था कि हाँ, मैं किन्नर हूँ। किन्नर ही हो दीदी, अब ये तो है नहीं मैं लड़का हूँ, मैंने अपनी सर्जरी करवा रखी है। पहले थी, फीलिंग थी मेरे में पहले। कि ये लड़का है, लोगों का क्या कहना? जो फद्दू काट रही है यार। लोगों का तो क्या कहना, मैं कपड़े उतार के दिखा दूंगी, मैं कपड़े उतार के दिखा दूंगी अगर लोगों को यकीन होता हो तो इंटरव्यू में भी। मेरी बात सुनो मैम, लड़का तो किन्नर तो कोई भी नहीं है आज के उसमें, सारे सर्जरी करवा करवा के बन रहे हैं, कोई भी नहीं है, ये बात सच्चाई है, ठीक है। अभी लड़के वो चेस्ट से वो बनवा लेते हैं, नीचे से जेंडर चेंज करा लेते हैं, कहते हैं हम किन्नर बन गए, तो वो भी किन्नर असली नहीं है सभी। आपने भी चेस्ट की सर्जरी करवाई? चेस्ट की करवा रखी है और मैंने ऑपरेशन करवा रखा, मैंने सेक्स चेंज करवाया हुआ है और मैंने सारी सर्जरी कंप्लीट करवा रखी है मैंने। हाँ। चलो ठीक है जी, तो इब लास्ट में क्या कहना? यही कहना चाहूंगी, मेरे साथ करा ना, इससे कड़ी से कड़ी इसको सजा मिले और कार्रवाई हो। बाकी मेरी तो सजा अभी दवाओगे या फिर गेला रखोगे? गेला गुल्ला ही बेरा लागेगा, वो तो इसने ही 8 तारीख नै लग जाएगा पता। वो तो नू कह रहा, भाई मैं नहीं रहना चाहता, नू नहीं करना चाहता मैं। कोई नहीं, जिसकी सिखाइयां में चल रहा है ना, उसने भी देख लूंगी और तन्ने भी। जुकर मेरे गेला करी है ना, मैं तेरी बहन ने भेज दे मेरे भाई धोरै, एक साल रह जाएगी और फिर थारे घर बिठा लियो, फिर लग जाएगा तन्ने बेरा। फिर तू ना चौकी थाना में हांडिए और ना कुछ करिए। चलो ठीक है जी, धन्यवाद। तो भाई वीडियो भी बहुत ही ज़्यादा बड़ी होगी। ये थी सुमन जींद आली और पहले इनका नाम सुमित था। बहुत सारे साथी है जो कमेंट कर रहे थे कि या जो मतलब लोगों का फद्दू काट रही है या लड़का है, तो भाई इन्हें जो अपना जेंडर है जो वो चेंज करवाया है। तो बिल्कुल आज फिर इनके पास में पहुँचे हैं। बहुत सारे साथी कमेंट भी आए थे, दोबारा तै इनका इंटरव्यू करो, और फिर इब दोबारा तै ये अलग हो गए हैं। आगे देखो भाई साथ में रहेंगे या फिर अलग ही रहेंगे, तो आगे की जो इनकी वीडियो है वो भी आपके साथ में शेयर करांगे। तो इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर ज़रूर करिए। मिलते हैं किसी और वीडियो के साथ में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।